माँ, बाबू, माँ। पहले तो न्यू बता, लिकड़ कै कित जा रही थी तड़के की तू? माँ, खुशी की बात है। और तीनू की तीनू रानी। माँ, तू छोड़ ना। न्यू बता, तू कित आई है, या चुन्नी रे? ओहो भी माँ, इबी चुन्नी चान्नी न छोड़, सरकारी नौकरी लागी तेरी बहू। किसने कही थी बेबे तेरे ती नौकरी की? हैं? कहण की क्या जरूरत है माँ, नौकरी लगना तो अच्छी है। लाडू मंगवा लो भी 5 किलो। हाँ, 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 नौकरी लगी। और खोआ की बर्फी भी मंगवा लो 5 किलो। जी पैंगार धर ल्यो ने। मैं मास्टरनी लागी माँ, सरकारी स्कूल में। तू भी लागी? मैं भी, मैं बैंक में लागी। देख, देख रानियां ने, न्यू शर्म नहीं, थारा सुसरा खड़ा है। हट, बेहूदियो। अरे कोई बात कोनी बहू, देख सरकारी नौकरी लागी। क्या है? सरकारी। भाभी तो लागी के? ए भाभी, हाँ। क्या में लागी तू, PWD आले में? ना ना देवर, मैं तो डाकखाने में लागी सूं। डाकखाना? अरे यार, इब तू चिट्ठी बांटती हांडे के गालां में? ओहो बुद्धू राम, मैं तो पैसे आले में लागी हूँ, पैसे जमा नहीं करवाया करे डाकखाने में, कंप्यूटर पे बैठा करे, वो काम करूंगी। अच्छा, अच्छा, भाभी कैशियर लागी है तू, घणा बढ़िया है। अरे इस मैं न्यू कहूँ, गाम में जीवणा आया करते बस हफ्ते काम का, है कि नहीं बाबू? हाँ बेटा, सौमणी लवाएं, भंडारा भी करांगे। हाँ, तू तो कर। इसका हम लाडू बंटवा दियो। हाँ, और के? हम बे, करे के करेगा? इन्हें नौकरी पे तो जान दे, मैं बताऊं इन्हें क्यूकर जाया करे नौकरी। ए माँ, ए, चुप हो जा तू। तन्ने तो राजी होना चाहिए। दिखेंगे ड्यूटी पे जाते हुए। सुन, मेरी बात सुनो बाबू, मैं न्यू कह रहा हूँ, मेरा ढब्बी है एक चंद्रपाल लोहानी का, बहुत बढ़िया सत्संग करा है। आज शाम मैं उससे साई दे आऊंगा। अरे मैं न्यू कहूँ सारी रात तो माता के गीत गाऊंगे, जागरण करेंगे, म्हारी बहुत बढ़िया सुनी है, हैं? देख तेरी बढ़िया ला मास्टरनी लागी, अरे या बढ़िया लागी बैंक में, अरे भाभी लागी कैशियर। मैं न्यू कहूँ तीन तीन नौकरी एकदम था ना, हाँ, वर्ल्ड में एक आधा आएगा रो है भाई। ए बाजे, डट जा बाजे, बंद हो जा माड़ा। और उन लुहाणियां ने देखूं और तमने देखूं, को बढ़ के तो देखो आड़े। अरे स्याणी, सुन तो ले, तीन तीन सरकारी नौकरी भागां आळां ने मिल्या करे। मन्ने ना करवाणी, अरे काम तेरी माँ का लोग करेगा, तू कह रहा होगा गोबर। अरे काम होंदा रहेगा। भगवान, देख कितनी मुंह से बात बोले। ना बेटा। अरे माँ, हमरे गोबर क्यों कर लेगा? इतनी तनख्वाह होंगी तो एक काम वाली ला लेंगे। नोट रखेंगे, नोट, नोट। डट जाओ, घणे बड़े सपने ना देखो। सुनो, रुपया की मैं बताऊंगा। भागवान, तेरी कितनी तनख्वाह पाओगी घाट से घाट? 50-55। और आपकी? मेरी 75,000। आपकी? मैं तो 22 से सर। तू कैशियर है भाभी, अब जोड़ के बता दे कितने हो गए। मैं एक बात बताऊंगी रेखा, सुन मेरी बात। ए झूठी, 25,000 रुपये तनख्वाह इसकी, और बेबे तेरी है 35,000। अरे भाई, कितनी हो? डट जाओ, डट जाओ, डट जाओ। न्यूआ ना बेरा तुमने तनख्वाह कैसे, क्या खुद ही नौकरी करोगी पहली सैलरी आओगी जब मैं एक बात बता दूं, घणा मुंह मारण की तो जरूरत है कोनी, देख सासू माँ। हाँ। भाई तनख्वाह कसूती बढ़िया होगी और हम राजी होकर लाडू बांटने, क्यों रेखा? अरे कितनी है वो? अगली पढ़ी से, मेहनत करी से। ना जीण दे है ना। हाँ। ना बेटा। जो करेंगे ना, सही करेंगे, गलत ना करेंगे। सुने। बीड़ी ला ले। आज तुम न्यू कहो। हाँ बेटी, अपने अपनी ड्यूटी पे जाओ। अटैक हो जाएगा इस खुशी में। माँ, आज तो कीर्तन करवावांगे, खुशी की बात से, तीनों बाहणां में नौकरी लग गई। ए सिप्पी से थोबड़े आली, कीर्तन करवावांगे, फलाना करवावांगे। आज तो नौकरी लागण की बात सुन के तो तुमने थोबड़े खोल दिए। और नौकरी करण जाओगी जब तुम, थारा न्यू ना बेरा तुम के करोगी? नौकरी नहीं करण दूं, नहीं करण दूं, नहीं चलो ना, क्यों फालतू बात सुनो, आप राजी होकर ना अपनी ड्रेस देखेंगे, नए नए सूट सिमाओगी, चलो, आ जाओ, आ जाओ। ए माँ। और सुन, स्कूटी कढ़वा रही है अपना तो तू, है? ये आज कोना, आज कोना सुना माँ किसे की भी, क्योंकि इनका खुशी इतनी हो रही, तने बेरा है। जिस दिन तै ये इस घर में आई थी ना, उस दिन तो सपना देखण लग गई थी, अक हम नौकरी लागेंगे, फिर न्यू करेंगे। और आज परमात्मा ने इनका सपना पूरा कर दिया। तो मैं न्यू कहूँ, तू यो कणक मत बने इनकी आंख में। सुन, मैं बताऊंगी, अपने जमाने की 10वीं पास सूं, नौकरी झोटा बग्गी आली मन्ने भी मिल रही थी, पर मन्ने कोन्या करी, घर की इज्जत के ना लखाई। और भाई रही दूसरी बात, नौकरी करवाओगे ना तो मेरी लाश के ऊपर का जाके नौकरी करवाओ तो थारी मर्जी है। बाकी क्यों आडी बतलाण लाग रही है? मेरी बात सुनो। मन्ने कह दी। तो राजी होना चाहिए, इनका गाम में नाम होगा। फलाना की है ना, माँ कौन माने? छोरा की बहू लाग रही नौकरी। अरे मैं समझा दूँ भाई, समझाओ। समझा दे बाबा। हाँ, स्याणी। समझिए माँ। बोला ना होया, रास्ता नाप ले। सदा तेरी मानी। अर ईब तू उन बालकां की मान, अर बालक राजी सै ना, उठे आप ही राजी सै। एक बात बता तू, तन्ने देख्या क्यूकर रानियां की तरियां भाजी आई तीनों की तीनों, ना तो इनके सर पे पल्ला रहना है, या भी बताऊं तन्ने। तू सुने, पहले कान खोल के बात सुन ले पूरी। हाँ, बता। मैं क्यों नाटू हूँ? आज तो इन्हों छोरे की सुन ली, स्कूटी लेके, स्कूटी पर जाएंगी, थोबड़ा देखेंगी, चार मलंग मन्ने लखावेंगे, तन्ने न्यू बेरा है के लक्षण होवेंगे लास्ट में। मैं न्यू कहूँ सूं, बेबुद्धि की सै तू, शर्म होया कर आँख्यां की, घूंघट की, पर्दे की। कोई शर्म कोनी होंदी। फिर कछनी ल्या ल्या दे दे, क्या किन्ने? पैर लेंगी ये सातड़ा दे की। अरे तन्ने तो राजी होणा चाहिए, खुशी का माहौल सै घर में। अरे धंधे पे जाण लाग री बिना काम है। सारी खुशी तू मना लिए, मन्ने तो इस खुशी में शामिल होणा एक तर लाख। हाँ, अपने पड़ी रहिए न्यारी एक कूण में। हाँ, अरे तो जाए नहीं नौकरी पे, और तू डांट के सिखाइए। देख, ये ड्यूटी पे जाओ ना, इस बोतल में अपना पानी घाल ले जी, इतना तस कोन लगे, गर्मी पड़े है बहुत घणी। तू राजी सै? मैं तो घणा ही खुश हूँ सैनी। पर तेरी माँ तो राजी कोनी। माँ का के करना पिया ना, माँ तो करना क्या थी कोनी, देख ले नौकरी लागी, क्यूकर हाय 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 करण लाग रही सै। और इस तै पहला लागणी थी नौकरी तो, इसने कोन लागण दी हम। पुराणे ख्याल की है माँ, माँ की ना सुनो तू इतना। यो तो किमे ना पुराणे ख्याल, जब अपनी माँ ने समझा भी तो सको हो। आज के टाइम पर लड़का लड़की एक समान हो रहे हैं, दोनों कमाओ जब घर का गुजारा होवे मुश्किल तै। देख, मन्ने किमे कही है, मेरे तो बहुत घणी खुशी हुई है। मन्ने एतराज करया तो बता तू, फिर ना तन्ने तो लेके एतराज करया था, तन्ने तो एतराज ना करया, जब तू भी एतराज करे, मैं तन्ने छोड़ दूं? छोड़ दे तू मन्ने साची में। साची छोड़ दूं मैं ते? मन्ने पाबंदियां पसंद नहीं है। देख स्याणी, या बात तू गलत कह दे माँ। माड़ी मोटी तो माणस की मान्या करे, सुण्या भी करे। माड़ी मोटी वो साहब, साहब सर की मान्या करे। छोड़ण का जिकरा कितना आ गया? तन्ने छोड़ण का तो जिकरा सै, मेरी आजादी नहीं छीनना खाता है। और मन्ने आज ती रोकी टोकी है, तू बता कदे? रोकी टोकी कोन, जो डट रही हूँ। तो फिर बावली, अपना बढ़िया ढाल तैयार होके जाइए ड्यूटी पे, और स्कूटी कढ़वा दे मैं तेरी चार्जिंग वाली। ठीक सै, गाम में, गाम दूसरा गाम नहीं है। मैं एक बात समझ में कोनी आई, डाकखाने वाले तो चिट्ठी बांटा करे, तू नू कहे मैं उड़े पीसे गणूंगी, बैंक में गण्या करे पीसे तो स्याणी। तू भी मेरा भोंदू का भोंदू ही रह गया। आजकल डाकखाने में भी खाते खुल्या करे। मैंने तो पहली बार सुनी है बात। तेरे तो पहली बार सुनी है, क्योंकि तन्ने ज्ञान कोनी क्या है का। तेरा ए पाछे मन्ने नू अफसोस होण लग गया, जब मैं पढ़ लेंदा ना पांच चार क्लास, तो मेरे बात समझ में आण लग जा। तेरे मेरे नू ए विचार कोनी मिलते। तू किसे बड़ समझाने की सोचा है, मैं किसे बड़ समझ जाऊँ। कोई बात कोनी, जब मैं पढ़ी लिखी आ रही, अपने आप समझा दूंगी मैं सहज सहज तने। हाँ, समझा तो दे, या तो बात ठीक है। कति मैं नू कहूँ, इसी ढाल समझा दूंगी, मास्टर ने तो कदे समझाया ही ना होगा। छोड़त कोनी समझाए भी, हाँ। तो बात ठीक है। टेंशन ना ले तू। भड़क ना ले, क्या है कि तो काचे काटिए तू, नू नहीं कहा करे। और फिर नू बता, पीसे तो तू गणे, हैं? और तेरे दोनों खाते खुलेंगे, तनख्वाह उनकी बोहड़ी यार की फालतू, यो के चक्कर? अरे फर्क सै मेरी नौकरी में और उनकी नौकरी, मेरी थोड़ी छोटी नौकरी सै। अच्छा, यह बात। फिर तू एक काम कर, छोटी क्यों करे नौकरी, बड्डी कर ले ना तू। मोटी बुद्धि के, तेरा समझ में कोनी आओ कि मैं बड्डी नौकरी भी लाग जाऊंगी, इसने ज्वाइन कर लूं, साथ साथ पेपर दे जाऊंगी, बड्डी मिल जाएगी जब इसने छोड़ दूंगी। देख, तेरे तो सब क्या है मैं छोटी, देख तेरे तो लांबी भी कोन्या मैं छोटी है, और हूँ भी छोटा भाई का हूँ भी छोटी है, और नौकरी बड्डी होनी की स्याणी। यार तू मन्ने ना डिमोटिवेट मत करे। मन लागे है ना, तू घाट पड़ रही है उनते। घाट क्यों पड़ रही हूँ? पड़ तो बराबर की रही हूँ। मन्ने दूसरे फार्म भरे, उनके दूसरी चीजा में इंटरेस्ट था, मेरे दूसरी चीजा में। बोला बोला बात है तू कोने। और देख ले, जिसी भी मिल गई ना, उसी नू है परमात्मा का नाम लेके अपना चुचकार ले। और ड्यूटी पर जाओ जी बना, वो ले जी मखाने पर साथ सारा बांट दिए। ना, मैं तो टाल कर दूंगी नौकरी नाकरी करण की, आप कर लेंगे। बावली सै के तू, सरकार में साथ जाओगे मुश्किल तै। ना, फिर भी शायद तो छोटी है नौकरी, तने बेइज्जती फील होगी। अरे बेइज्जती फील ना होती मने, पर हम तो तने बेरा देख, मंत्री के पाछे पाछे हंडा करते नौकरी लगवाण ताई, अरे तने उए मिल गई। ना मने कितना हंडना पड़ा, ना बाबू ना हंडना पड़ा। मखाने ना ले जाऊं, मिठाई का डब्बा लेके जाऊंगी। और है ना, मेरी फ्रेंड है ना भी, सारी पार्टी दूंगी मैं। अरे मखाने का पताशा प्रसाद बहुत बढ़िया हो, समझ मेरी बात ना। ना मखाने पताशा का तू बांट ले अपने दोस्तां ने, मेरे मैं तो उड़ा है ना, खाड़ा में जाया करदा ना, जब कुश्ती करण, आज मंगलवार चा पताशे ले जाया करदा, चा मखाने ले जाया करदा। कोई बात कोनी, मेरी पहली तनख्वाह होगी ना, जब दारू की पेटी ले जाए, अपने दोस्तां में पार्टी दिए। है बेहुदी, दारू की को पार्टी हो है, मेरी ये दारू पीऊंगे, मेरा ही गल पकड़ेंगे खाम खाम है। अच्छा। मैं, हाँ, मैं ना कोई सब लाना काम। और अगले की लुगाई गाल देंगे, नु इसका किसका बीज मेरा किसने प्याई है। अच्छा। और? कोई बात ना, मैं सोची तू राजी होगा इस बात पे। पेठा की सब्जी बनवा देंगे यार, है ना, बूंदी बनवा लें, बूंदी दाना, वो खुआ देंगे सब ने, पूरी लेंगे। स्वामनी ला देंगे। हाँ, पूरी कढ़वा लेंगे, सादा काम, सादा प्रोग्राम। के बात सै स्याणी, इतनी सीरियस क्यों हो रही है? टेंशन तो हो रही है मेरे। किस बात की? सोचूं, बताऊं या ना बताऊं? अरे, मैं तेरा धणी हूँ, तू मेरी लुगाई है, और के मैं टेंशन है तो तू मेरे ते नहीं बताओगी, तो किस ते बताओगी भाई? हैं? बता जो भी बात सै बिना संकोच ना करे किसी बात का। माँ नू कहवै है कि तम नौकरी ना करो, घर नै रह जाओ। आप बताओ, या बात के सही है? बात तो तेरी जायज है, लेकिन तन्नै एक बात बताऊं के, माँ भी गलत कोन्या कहती। वा बड्डी है, स्याणी है, समझदार है, अर तेरे तै फालतू दुनिया देखी है। किमे कह है ना, तो वा ठीक कह है। देख, मन्नै तो अपणे माँ बाप के मतलब मैं नौकरी छोड़ दूं, आप नू चाहो के? अरे नौकरी तो ना, थारी माँ कहवै है तो मन्नै माननी चाहिए है ना। घर की बड्डी है, काल नै गाम आळे के कहेंगे कि बहू अपणी माँ की सुणती कोनी, सासू है, माँ जुड़ समझणी चाहिए। जो सासू नै कह दी घर में वा चीज चालणी चाहिए, वा चीज चाहो के तम कि गाम आळे भी बेइज्जती ना करै अर थारी माँ की सुणो, थारी माँ के पैर दाबे जाओ, थारी माँ चाहे किसे मारै, मारै धक्के मारै, चाहे मन्नै पीटै, चाहे मन्नै बासे राखै जमा। माँ पागल कोन्या। अर मैं तो तेरे तै न्यू कहूँ हूँ, देख, इब तम तीनू लाग गी नौकरी, परमात्मा नै सही सुण ली। अर इब तीनू की तीनू घर तै लिकड़ के जाओगी, तो माँ के मन में डर सा चला है। न्यू है, बड्डी भाभी है रेखा, वा नौकरी करे जागी, तम अपणा घरां रह लो, अपणा घर का संभाल लो। मतलब उसे का जी है, वा ही ड्यूटी करेगी, हैं? मतलब नू चाहवै है कि हम घर नै बैठ जाओ, म्हारे कोई सपने कोनी, म्हारी खुशी कोई कोन देखै, तन्नै भी अपणी माँ दिखै के? तू ठाडू ना बोलै, खामखां। इब ठाडू भी ना बोलूं। तेरी माँ नू चाहवै हम घर नै बैठ जाओ, रोटी टिकड़े बणाओ, थारे बर्तन धोवै, तम कोई सा नौकरी ना लाग रे, घर नै पड़े रहो, घर का खर्चा चालै के नू? एकली रेखा पे बोझ गेर दे हम सारा। हम घर नै बैठ जा, पढ़ी लिखी अच्छी नौकरी लागी सरकारी, थारे सुहाण ना होती। दुनिया की बहुआं नै जाके देखो और बाळकां नै, किताबां पे मूधे पड़े रहवैं तो भी नौकरी ना मिलती, और हमनै मिली है तो थमनै कदर ना होती। मैं मानू हूँ, नौकरी करमां आळ्यां नै मिल्या करै, अर मन्नै नौकरी की पूरी कदर भी है। हूँ तो देख ले, मैं के घाट पढ़ रहा हूँ, मेरे नसीब में कोन्या। अरे इतणै तेरी नौकरी होई, इतणै मेरी हो जाती, परमात्मा मेरी सुण लेता तो कितना अच्छा लगता, पर करम में तो कोनी। ना सुणी ना भगवान नै थारी, म्हारी सुण ली। हमनै क्यूँ रोको तम आगे बढ़ण तै, क्यूँ ना करण देते नौकरी? भगवान ना चाहे म्हारी तनख्वाह बढ़ गई, घर देख कोठी बणेगी अपणी, कित ये दो झोपड़ी सी बणा रखी है। देख, ना तो मैं तेरी नौकरी के खिलाफ, ना मैं तेरे फैसले के खिलाफ। खिलाफ तो होए गया, तन्नै अपणी माँ की मेर ले ली, तो मैं तो अपणे तै खिलाफ ए समझूंगी। मैं तो जब मेरा मानती, जब तू मेरी साइड लेता, कहता ना, माँ नै मैं समझाऊंगा, तू नौकरी पर जा शाणी, पर क्यां नै, मैं हूँ कौण, के लागू सूं, कौण देखेगा मेरी खुशी नै? तू बहू है मेरी, अर मैं सात फेरे लेके तन्नै अग्नि के आगे लेके आ रहा हूँ, वचन भर रखे हैं, तेरी रक्षा करना, तेरा हर एक फर्ज निभाना मेरा कर्तव्य है, लेकिन तू इस बात नै समझ, वा भी मेरी माँ है, अर उसकी बात नै मैं नहीं टाल सकता। रह ले फिर अपणी माँ धोरै, मैं चली जाऊँ अपणे घर। मेरे घर के अच्छे थे, जब तक मेरा ब्याह ना होया था ना, मन्नै अच्छे कह के थे, बेटा पढ़ ले, नौकरी लाग जा, पर ना क्यां नै, मेरे नू होगी करवा लूँ, पर था आगे जाके ब्याह ही ना करवाणा, पर मन्नै के बेरा था भगवान मेरी इसी सुणेगा, ब्याह के पाछै मन्नै नौकरी लगवा देगा। पर ब्याह आळे तो ना समझते जिसके गेल सात फेरे लेकर आ रही, पर उसनै तो अपणी माँ माँ दिखै है, मैं दिख रही हूँ आज ताईं? के चाहवै? मैं नू चाहूँ, मैं नौकरी करूंगी, अपणी माँ नै समझा जाके नै। मैं टेंशन में थी ना, तो तन्नै मेरे तै नू पूछणी थी, टेंशन में साणी, मैं तेरी टेंशन दूर करूंगा। तू मन्नै बता, पर ना, टेंशन बढ़ा दी तन्नै तो, मेरी बीपी हाई कर दिया। शांत हो जा, मैं तेरे खातर कॉफी बनाऊं हूँ और माँ तै बात कर लूंगा। हाँ, करनी तो पड़ेगी, जे नहीं करेगा ना, तो भी मैं न्यू मत कह दिए वैसे कि मैं घर छोड़ के चली जाऊंगी। तन्नै अच्छी ढाळा बेरा, तेरे में मेरा कितना मोह फंस रहा है, तेरे बिना मैं जीने की सोच भी नहीं सकता। बस तो बिना कहे समझ जियो सारी बात, ना मैं कहती भुंडी लागूंगी, बताऊं हूँ। तू मत ना घर ना सिर पै ठाइए, मैं अपने आप बात कर लूंगा। देख, हरीश भी माँ नै मनावैगा, क्यूकर न क्यूकर करके मैं भी मना लूंगा। मनानी तो पड़ेगी, हाँ। मैं तो नौकरी करूंगी बस, मन्नै ना गुस्सा ना कर तू, तू रूस जा ना, जब मेरी तो दुनिया ही उजड़ जा यार। तन्नै बेरा, तेरे तै प्यारा तो मन्नै कुछ भी ना लगता। या बात या बात है ना, तो कॉफी बना लो, मेरा सिर बहुत कॉफी ऐसी चिल्ड प्या दूंगा तन्नै, कोल्ड कॉफी। चिल्ड ना पीनी मन्नै। और? तत्ती तत्ती पीनी है। Hot coffee? हाँ। ठीक है, मैं बना दूंगा, एक बार हुक्का पी लूं। मैं ना हिंदी की टीचर हूँ, इंग्लिश की ना हूँ, तो मेरे आगे हॉट पॉट ना करा कर, चल। अच्छा, अरे ले भाई, आज तो मेरी बहू मास्टरनी हो गई भाई, वाह भाई। मास्टरनी तो हूँ, जब तम रहण दोगे तो, ना तो तू बस स्कूल की नहीं, इस घर की भी मास्टरनी होगी। इब्बे ना हूँ, तेरी माँ के जाए पाछे देखूंगी मास्टरनी। तो के मेरी माँ नै मारना चाहवै के? अरे मारना ना चाहती यार, मजाक करूँ हूँ। तम तो कॉफी बना के ना ल्याओ, मैं बना के ल्याऊँ। पर सुनो मेरी बात, जे अपनी माँ तै बात ना करी ना, ले तो मास्टरनी के हाथ की भी कॉफी पीने का न्यारा ही स्वाद होगा जीवन में, लिया सैनी। हाँ भाई, ठीक सै। हाँ, तीनों बालक लाग गए भाई, तन्नै बधाई हो। हाँ, सांझ नै मिलूंगा। और एक काम करिए, ये बीम तो बंधवा दिए, एक बीम और बंधेगा, उसके सरिये पुचा दे भाई, मिस्त्री बाट देखण लाग रहा सै। हाँ, यो काम तावळा करवाणा सै। हाँ, ठीक सै भाई। हाँ, सांझ नै मिलूंगा तन्नै। ठीक, यो काम का यो कर दिए। ठीक, राम राम। ठीक सै, यो काम भी हो जाएगा और वो भी हो जाएगा। किस तै लाग रहा था फोन पर? मैं घर नै देखूं, मैं कहा रोटी खा लेगा। अरे सुरेंद्र का फोन आ रहा था, न्यू बोल्या, भाई तेरे तो तीनू बेटे बहू लाग गी नौकरी सरकारी, पार्टी कद देगा? मखा सांझ ने दे दें भाई पार्टी, या तो खुशी की बात है। क्या नाम की पार्टी दे देगा? तू बावला तो नहीं हो गया है? न्यू तो मैं पागल हो रही है, वो छोरा पागल हो रहे दोनों के दोनों, और वो फोन पर वो मंडा रहे है। ओहो, बधाई हो, बधाई हो। न्यू बता, क्यां की बधाई हो? क्यों खुशी मना रहे हो तुम? अरे, इन्हें पागल कोनी कहा करें, इसने खुशी कहा करें सैं। सारा की इतनी खुशी हो रही सै। अब तीन बहू, तीनों नौकरी लाग गई, तेरा खुशी कोनी के? ना, मेरा कोना खुशी हुई, सही बता। बताऊं, जमाने का ना देख एक बार तू, कौन सा जमाना है? इसा इसा हादसा देखा है, नौकरी पर जावां our new की न्यू उल्टी भी ना आवे। तेरे बालक कोई सा नौकरी ना करता, वो न्यू कहेंगी के हैं, गवार हैं, इन्ना गवार बताकर पां ठा गी ना, तो इज्जत बचानी भारा हो जाएगी या खुशी गमी में बदल जाएगी। पागल बात नहीं करया करे सै, अपने बालक सै ना, इसे कोनी, ना तो बहू और ना छोरे। तू सै ना अपना राजी हो और सब ने बता, अक म्हारे नौकरी लागे, तेरा नाम होगा गाम में। समझ गई? मैं ना बताऊं, जब ये भाजेंगी ना, जब बी न्यू लुगाई कहेंगी, उस दिन तो बड़े लाडू बांटे थी। जै तन्ने खुशी मनानी है ना, तो तू मना, मैं इस खुशी में ना तो शामिल, ना मैं खुश होई, और ना मैं गमी भी ना मनाती। लाग गी, लाग गी, पर मैं कत्ती राजी नहीं घर ने जा। वो न्यू कहा करे हैं, चांदड़ा बालक अर त्योहार ना रुस्से, वा तेरे में बननी सै। बताऊं, तन्ने तो सदा मेरे में नाम धरने आए हैं, और धरता ही रहेगा। तू मेरी बात पर गौर करिए, एक दिन इसा आ सके है, अक ये पां ठावेंगी और फिर तन्ने मुंह दिखाना हाँ, उल्टी बात पहली करिए, मेरा साले सुनती क्यों कोनी करे? मैं दुनिया की देखूं हूँ और सुनूं हूँ, फलाने की बहू गई, धकड़े की बहू गई, आज ये स्कूटी ले लेते हैं, तड़का गाड्डे देंगे और गाड्डे के ले जाएंगे। अरे तो एक खराब हो जा तो के सारा देश खराब हो गया के? तेरा लग है। मेरा लग है सै। अरे तेरे घर में तनख्वाह होगी, देख बहू सवेरे जाएंगी नौकरी पर, सांझ ने आवेंगी, हैं, फिर तेरी सेवा करेंगी आके ने, कितना बढ़िया रहेगा। न्यू बता, ना तेरी माँ ने नौकरी करी, ना मन्ने नौकरी करी, भूखे मर गए सारा कुणबा। अरे ईब तो ही भूखे मरते आवे थे, तीनों बालक ना करे थे, मान ले खेत रहे हमारा, भगवान की दया तो जमीन सुथरी रही, अपना रल मिल के काम करो, डांगर दो और भैंस बांध लो फालतू। भोगली के, होली तेरी बात खत्म। उरे मिस्त्री लाग रहे ने न्यू दिखाओ सके, अक मैं घर में चौधरण सूं, तन्ने कोनी अक्कल क्यां की भी। वो जो तू न्यू कह सै नौकरी कोनी करी, वो जमाना दूसरा था, और ईब जमाना रहा पढ़ाई लिखाई का, नौकरी पेशे का। चल आएगा, मने बेरा है, उड़ा मैं तैयार होई पाऊंगी, जानते न्यू कहेगा, "हाँ बेटी जाओ", वो तैयार होने लाग रही थी। हाँ तो और तन्ने मेरा बोलना तो जुलूस लाग गया है, पर सोच ले तू। सोच ली। सोच समझ के कहूँ हूँ मैं, मान जा मेरी बात। तू तेरी चूंच ना बंद रख्या करे, मेरी बात सुन, बोलना नहीं आओ ना तो बोलना नहीं चाहिए। अब तू इसी बोलेगी, बटोड़े में तो गोसे लिकड़े। बटोड़े में तो गोसे तो लिकड़े हैं। ये बहू है ना, आप तो हाथ लावनी हम तार गए, और फिर ये छोरा काम करेंगे, मैं तो करूँ कोनी। देख स्याणा, मेरी तो उम्र गई ली हो। और ये छोरे करेंगे, तड़के न्यू कहेंगी, हम तो रुपये ले आवा, हम मोल ले लेंगी। छोरे कर लेंगे काम, मैं कर लूंगा, तेरे टूट रहे सैं के? बालक देखे जा, फिर छोरे काम करेंगे। हाँ, बढ़िया कह सै तू। न्यू गड्डी है ना, रिकाने वाली तू ही गणेगी महीना वाले दिन। मन्ना रुपये कोने चाहिए, अपनी कमाई कर लूंगी मैं तो, एक दो भैंस और बांध लूंगी। ना चाहिए ना तो अपने एक ओड़ में बैठ जा चुपचाप, किम्मी कहने की जरूरत नहीं किसे ताई भी। आधा घंटा हो लिया बाट देखते ने, किस टाइम आओगी, ना फोन ठा रही। एक बार और मिला के देख लूं। देख कित खड़ा होया है, नोनी थोड़ा पाछे सी खड़ा हो जाऊं। मैं तो तेरी बाट देख के जाण वाला था ही। कितनी बार हो ली? तो के करूं, घर आके मैंने किमे बहाना बना के आना पड़ा है। यार मैं भी ऑफिस छोड़ के आ रहा हूँ, ठीक है? तो सारी बात छोड़, एक खुशी की बात है। की हो गया? मेरी नौकरी लग गई बैंक में। हैं? हाँ, सरकारी। फेर न्यू बता, ब्याह कद करां? ब्याह भी बहुत जल्दी करांगे, तो बस इब देखता जा। मैं न्यू सोच रही हूँ, नौकरी तो मैं लग गई, इब जितनी जमीन जायदाद है ना, सारे अपने काबू में करके आपां दोनों भाग जावांगे आड़े तै। देख ले यार, तेरा ब्याह भी हो रहा है, फिर कदे न्यू कह दे बाद में तू कौन है? तू बावला हो रहा है कि तू कौन है? देख जै न्यू ये करना होता तो मैं तेरे तै बातें ना करूँगी। फिर न्यू बता कद चलना है, ठीक है? मेरे पे कोनी रहा जांदा। सुन मेरी बात। फिर तो तेरी सरकारी नौकरी होगी, न्यू भूल जाएगी। तन्ने तो या अच्छी बात करी, मैं तन्ने भूल सकूंगी? तेरे तै मैं बहुत ज़्यादा प्यार करूँ, तू मेरे प्यार ने ना समझ पा रहा। अरे मैं समझू यार, बस थोड़ा सा। तो जब मैं तो कहूँ थी, पाछे क्यों ना खड़ा होया? अरे पाछे फिर लोग के सोचेंगे, कल ना जांदे आंदे हट गए। अरे आड़े के सोचेंगे? ये तो खुल्लम खुल्ला देखेंगे। किम्मे कोना, न्यू कह दूंगा, भीतर वो ला रही थी किम्मे बिटोड़ा में, गोसा गासा ठुआ हाँ, तसला ठुआना तसला ठुआना था, हाँ। चलो सही है, ये थोड़ा सा टाइम तो लाग जाएगा, देख सारी। चल ठीक है, वो बैंक में तो लाग रही है, वो 1 लाख की किस्त थी मेरी, उसमें साध दिए फिर। अच्छा, लागे तो इबे तनखा लियाऊं। अरे फिर आव तो गी, तनखा तो आवेगी। तू टेंशन ना ले, सारी तनख्वाह तेरे हाथ में लाके टेक दूंगी। और घर आला तक मैं बहाना बना दूंगी, कह दूंगी क्या की किस्त थी, वा मैं दे दी मैंने। चल देख लिए। उसने सारी डिटेल थोड़ी ना दूंगी मैं, अक मैंने कित कित रुपये लगाए हैं। कद आवेगा तेरा लोगू? के बेरा कद आवेगा, मेरा तो जी भी ना करता उससे बात करने का। चल ठीक है फिर। ठीक है, देख के तावड़ी हो रही थी उनकी। अरे यार, वो कौन, खुशी इतनी हो रही है तो नौकरी लाग गई। मैं बता खुशी हो रही थी। बस फिर एक डर न्यू भी लागे, कदे यार छोड़ दे और बढ़िया मिल जाता ना बैंक में, एक तो एक सुथरे सुथरे पाऊंगे। मिलेगा। और मैं तो चली भी जागी और बोली भी। चल, तने मूड ऑफ तो करना ही था, वो कर दिया। चली जाएगी फिर, मैंने देख लिया भी तो। ठीक है। देखूं? फिर तो मैं देखूंगा तो क्या देखेगी? वो तो टाइम बताओगा, तू मन्ने देखेगा कि मैं तन्ने देखूंगी। ठीक सै, मन्ने घणी देर हो ली, मैं घरां जाऊँ, मेरी सासू तो इसी है। तो फिर करण की आई थी? मैं तो मखा नौकरी लाग गई है, पार्टी करांगे, और तू जावे है, जा भी तो। अच्छा कोई बात ना, तू गुस्सा ना करे। चल बता के खाओगा? तो मैं खुआऊंगा तने, नौकरी तो तै लागी ना। अच्छा, चला जा। फुल पार्टी देनी है। हाँ। दारू पीवांगे आज तो। वो बोली है कि मैं दारू बीड़ी कुछ बोली कि तो मैं सरकारी नौकरी लाग गई, पागल। एक तो देखे तो जींस टॉप पहर के जाया करूँ, ये कते गाल में तनु। और कोई देखा करेगा, फिर खून मेरा फूका करेगा ना। कोई बात ना, इतना कुछ नहीं, सिंपल रहना है, ठीक है? सही है, तेरा खून फूका जब तो मन्ने मजे आऊंगे, चल। चल गाड़ी ले जा। तम टिप्पण तो बांध लेती कम से कम। ए ना, बाहर तो मंगवा लेंगे बावली। और मैं तो है ना तनखा आती ही पहला स्कूटी कढवाऊंगी। ए सही सै, फिर तो तीनों जने एक स्कूटी पे चाल पड़ेंगी। और अरे मैं तो ना कैंटीन में खाना खा लूंगी उधर। सही है, कैंटीन में खा लिए। चलो ठीक है मातेश्री। ठीक है माँ। आशीर्वाद तो दूंगी, हाँ। पर बाहर जाण ताईं नहीं, भीतर नै हो लो। क्यों माँ? क्यों? आज तो म्हारा पहला दिन है, ना करनी क्यों? भीतर ना हो, भीतर ना हो। माँ, बालक बाट देखण ला रहे, मैंने पढ़ाने जाके। और के? कल की भी छुट्टी लग गई थी। बेटी, खाते घरां खुल लेंगे, कित्ते ना जाना, मेरी बात मानो, उल्टी हो लो भीतर नै। मैं जो कहूँ माँ, सुन लो मेरी बात, मान जाओ, मैं प्यार तै समझाऊँ हूँ। तो मम भी तो प्यार तै कहो, ममने जान दे माँ, रोज का काम हो रहा, आगा आगा खड़ी हो जावे, ममने ड्यूटी पे ना जाना। आज तो मैंने सोचू थी थोड़ी पहला जाकर ने परस वरस लेके आऊं, म्हारे धोरे परस को। और के, मैं भी एक किताब ठा के चली जाऊं हूँ, एक परस ले आऊं तो मैं टिप्पण घालूं, बोतल घालूं पानी की। तेरी, सुन, तेरी इज्जत होवेगी, हम तीनों जब नौकरी करने जावांगे तो। मेरी इज्जत तो तुमने तार दी, होवेगी कित्ते? क्यां तै इज्जत तारण ना, हम किसे ने लेके भाज गए, नौकरी तो लाग गए सां। हाँ माँ, रेखा कती ठीक कहवे है, इब तो हमने जाण दे, आनाकानी मत ना करे, ना तो पहला ही दिन म्हारा गलत लिकड़ेगा। के कहे? इज्जत तार दी और बचाओ, या इज्जत उतारण में कसर के रह रही है? तीनों की तीनों जाणू भाणजी हैं। माँ, मने इसे इसे घर भी देखे हैं जो अपनी बहू ने जींस टॉप पहरावे हैं, मम कम से कम वो तो ना पहरते, इज्जत ते सूट पहन रहे पूरा। सर पे कर। और सर पे भी कर लेंगे, ले। ले माँ, इब तो जावां हम, जाण दे, इब तो घणी देर होगी। बेटी, मैं तो देख प्यार ते भी समझाऊं हूँ, और जब ना मानोगी तो दूसरे बल समझाऊंगी। मैं नौकरी करण कोन्या दूं तो नहीं करण दूं। क्यों ना करण दे? कमा के ल्याऊंगे हम अच्छे तो घर चलेगा, थारे बेटा बोझ ना बनेंगे फिर भी। ओहो हो, बहुत बढ़िया बात बताई। आज बोझ कहो हो ना तम, तड़के मेरे छोरे ने मोल लेके बैठोगी। हम कमावां और तम माँ, छोड़ दे ये पुराने जमाने की सोच। जान देगी तो तेरा मान सै, और ना तो हमने जबरदस्ती जाना है। आज जाना। चल। डटो, लो, जाओ ना, तो मेरे ऊपर का होकर जाओ, लो। कूद आओ। ए माँ, जाओ। ए ले। राखी, ए, उरै आओ, उरै आओ। क्या हो गया, बता। अरे, के सांग कर रखा सै यो? बाबू, समझा लियो माँ ने, नू कह मेरे ऊपर तो होकर जाओ। देखिए, के गाल में जुलूस निकाल रखे, मैं खड़ी हो लेने। रे, तेरा दिमाग डिग रहा है के? मेरा तो डिग रहा है। हाँ? डिग रहा है। माँ, लुगाइयां की तरह, मैं नू कहूँ, लुगाइयां की तरह रह ले, ना बना औरां जिसी तू। ए माँ, देख। तेरी इज्जत कर ले, तन्ने बुढ़ापे में दो रोटी मिल जाए, इसा हाल कर ले अपना। कोई बात। बेटी, इसने पड़ी ही रहने दे उरा। और ताम इसने पहला दिन सै और अपने टाइम ते जाओ भाई। आ जाओ। हाँ। पर बाबू देख ले, कल की मैं बात होई ना, बेटे को कितना मैं समझ जाओगे, माँ की मेरी को बता दी है, हाँ। उरा पड़ी रह, कोई कोन ठावै, तेरा जी माँ होना, जिद उठ जाइए, धाप ले जिद। अच्छा। समझ गई के? तू तो चाहवे नहीं उठा, अक मैं पड़ी रहूं, और वो खप्पर भरणी चली गई। हाँ, वो तो गई। देख ले, मेरे ऊपर का होकर गई है। इब तू देखिए, जै किमे गलत काम होया ना, उनका जिम्मेवार तू सै। किम्मे गलत काम कोनी हो। ठीक सै। सुन, तू सै गलत तो। अरे तने तो राजी हो के ने, अर उनके नु कहा, "जाओ बेटी, आशीर्वाद देना चाहिए," अर तू नाक मारण लाग रही। आशीर्वाद मन्ने दिया था, पर घर में रहण ताईं दिया था, अर वो आशीर्वाद तो मेरे गेल रहवेगा उनके, अक मैं न्यू कमाओ खाओ अपने घर में। अरे कमावण काण गई सै, अर सांझ नै तेरे घर नै आ लेंगी। बाहर नहीं। वा किते अमेरिका कोनी गई, अर गाँव ए कोनी गई। बाहर नहीं। बाहर नहीं। लुगाई देहळ तै भीतर रहा करे, जुकर मैं रहूं। रहण दे, आजकल तो लुगाई हवाई जहाज भी उड़ावैं सै, रेल भी चलावैं सै, फौज पुलिस में भी सै। फिर तू भी बैठ ले न्यू हवाई जहाज में। हाँ, तो मैं तो बैठ लूंगा, के आंट सै, अपने बालक लाग के और घुमा ल्याऊंगा हवाई जहाज में, के दिक्कत होगी? ऊपर तै धकाऊंगे तन्ने, अर अंडा सा फूट जाएगा, देखिए हाँ, तू। बे, ये सोची जाइए। मैं न्यू कहूं सूं, लुगाई मुंह सुथरा नहीं तो बात तो सुथरी कर लिया करे। न्यू कहा करे, बिटोड़े के मुंह मत घुसे। हाँ। तो न्यू सोच ले, बिटोड़ा हूँ मैं, बस। तो बिटोड़ा तो ही भूंडी सै। तेरे आगे तो भेड़ आगे बीन बजाए, मटर मटर जुगाड़ा, तू पड़्या रह आड़े। चल ले भीतर नै। चल। मेरी पार कोन्या पड़ै आड़े। क्या ना पड़े, किसने क्या कह दी? तेरी माँ डाकखाने में चाल के गई, बता क्या मतलब था? ड्यूटी पहुंच गई तेरे धोरै? और अरे इतनी भुंडी बेइज्जती कर के आई है मेरी। ऑफिस में ही? और। जुल्म कर दी भाई माँ ने तो, और समझाई थी, वो ड्यूटी पे तो जाना ही पड़ेगा, भाग आळां नै मिलै आज के टेम नौकरी। हाँ, तो मन्ने ना बेरा स्याणा, इतना भुंडा जलूस काढ़्या, तड़के जांदी होण तो गाल में लोट गई, उड़ै जाके फिर उड़ै पहुंच गई, हैं, उड़ै सारे मेरे जो स्टाफ के थे, सबके आगे मेरी बेइज्जती होई, मेरे तै ना रहा जाई आड़ै। फिर तू ना रह, नहीं तो मैं के गड्डूंगा आड़े। चल, अपने किते शहर में रहांगे। हाँ, बेशक तो चाल ले आड़े, बतेरा हो लिया, न्यू नौकरी कोनी होया करे। दिन रात पढ़ के तो नौकरी लागी, और ऊपर तै इसके ड्रामे बाजे, के मैं गलत करया है हमने कदे? अरे मिलै कड़ै है नौकरी, भाग आळां नै मिलै आज के दिन, ऊपर थोड़ी धरी है। कोई बात कोन्या, एक बार बात कर लूँ माँ तै मैं, जब मैं ठीक ठाक बात करेगी, कहेगी मान जाएगी तो ठीक सै रह लेंगे आड़े, ना तो कोई बात कोनी, किराया पे देश रहा भी रह लेंगे। हाँ, बाहर चाल, हो रही है माँ तै बात बूत करनी, के बात करे था माँ तै? वा माने किसे की, उसका समझ में ना आवे किमे। लास्ट बार आती मंदिर में आई तै पूछिए, थोड़ा करड़ा होके पूछ लूंगा। मैं तो सोच रहा था कोई बात कोनी, अपने भोलापण में कट जाएगा, टाइम कट जाएगा, ना बोले, हैं? सोची तो नहीं थी, वो जो सा टाइम बीतण लग रहा, अपना भोला बना रहा, कट जाएगा टाइम, लेकिन कटा कोनी भोला बनने में। हाँ, तो ठीक है, मैं भी आपती बताण लाग रही हूँ। ठीक सै, करूँगा बात, ले, माँ ये तो बात करूँ, माँ की कही तो जुल्म कर दिया माँ ने तो। हैं? और भी किमे कहो थी कि? यो छोटी बात है के, और किमे के कहोगी? एक तो नौकरी, नौकरी तै एतराज हो, एक तेरे तै एतराज हो। मेरे तो रहा आजकल तै। तो फिर तन्ने तो कड़ै छोड़ गया हूँ मैं। जम जा। कर लो नौकरी, देख लो। और नाज का कोन्या, के महंगे भाव के गेहूं हैं, देख क्यूकर पाट पाट के गेर जा हैं। असल तो पीसे लागे हैं। बेरा तो जब लागे ना, जब खुद खरीद के ल्यावेंगी। ए बेहुदियो, शर्म ना आंती बेशर्मां ने, न्यू भी नी, धर दे ठा के ने। धर्म होया करे। क्या कहा? जो रोटी बच जा ना, उसने जी जनावर खा ले, कुत्ता बिल्ली खा ले, तो नाज का धर्म होया करे, इस मारे धर रखी है। चूल्हे आगे पड़ी रहेंगी, हैं? न्यू काग कूग ठा ले जा। चूल्हे आगे तो। पक्षी ठा ले जा। जैसा धर्म कमाने वाली है ना, तोला धर रखा है, उसमें गेर दे, गायां ने दे दे, वो भी होया करे धर्म। तो घर आए रहे तो दे दिया कर गायां ने। बता के गई थी? तन्ने पहली बात तो न्यू बता। डोड चश्मे ला रखे, मैं तन्ने दिखती कोनी रोटी धरी? पहले तो न्यू बता, हूँ ना शर्म नहीं आई? तन्ने ना हुई? मेरा तो सै कोनी बेटा। फिर ना है। तो उतर रही है, न्यू सोच लो। जब उतर रही है तो तू उन पर क्यूकर रोक लगा सके है? हैं? वह अपना काम करे हैं, घर ते बाहर अपनी ड्यूटी करण जा हैं, 2 रुपये घर में लेके आवे हैं, तेरे के चिरडान उठे है? तुमने रुपये रुपये दिखे हैं बेटा, ठीक सै, घर में भी किमे काम होता होगा, देख लिया होगा, नाज का तो कोन्या नाज कर दिया, चूल्हे आगे ढेर मार रखा है। घर में काम तोड़ाया ना जानता है, ये लत्ते कपड़े, झाड़ू पोछा, ये ढाई काम हो हैं, हैं? अच्छा। इन्हें तू भी कर सके है? क्यों कर लूं? ना कर ले तो चुप भी तो रह सके है, चुप तो बैठ सके है, टूक तो खा सके आराम तै। घर का नास होता देख लूं रे। नास हो है। और? जिसके बालक नौकरी लाग रहे हैं, वो अपने घर का नाश करे हैं। नास हो रहा है जी। घाट बोल्या करे, 1 मिनट रुक जा, फोन आ गया। हेलो, हाँ जी, बस न्यू है, मैं लिकड़ूंगा थोड़ी देर में। हाँ, पक्का कति 1001% है, मेरी बात लोहे की लकीर मानिए तो। हाँ, ठीक सै। हाँ, ये बता, के कहती? हाँ, इब लेण भी जाइए उसने तू। हाँ, क्यों ना जा, क्यों ना जा? तेल ना लागता। कौन लागता? ब्याह रखी अगली। वो सुत्ते गुलाम बना दिए भाई। गुलाम कोन्या, इसको केयर बोलते हैं, जो कि तेरे को नहीं पता। पहली बात तो जिसके बारे में तू सोच रही है ना, वह घर में बैठी है। यो तो मेरी साली का फोन था। और एक बात बता माँ, क्या धमकाई तने मैं? के ठा री तेरा? न्यू बता, या न्यू कह मैं मास्टरनी लाग रही हूँ, ना धमकाऊं तो के करूँ? उड़ै गाम का बुड्ढा फीस भरण जा रहा था अपने पोते की, और सर फुल्ली बैठी बता उड़ै, मेरे तो कोन्या देखी गई। तू के चाहो, तू फीस या घूंघट करके लेंगी? तुम के चाहो हो? अक उघाड़खाना देख लूं मैं? मेरे तो देखती आंख्यां माखी कोनी खाई जा बेटा। मॉडर्न जमाना बोलते हैं इसे। भाई, तुम देखते होगे मॉडर्न जमाना है अक सोडर्न जमाना है। मन्नै तो बहू कान का दे में बढ़िया लागे है। मेरे तो समझ में नहीं आ रही, तेरे दिमाग में चाल ये रहा, तू के चाहो है? मैं तन्ने कहूँ, बेरा नी कद पैंडा छूटेगा। कहते तेरे धोरे तो हम जाएंगे चालेगा। तू जहर की गोली दे दे ना मन्नै, हाँ। छूट जाएगा पैंडा। हम क्यों दे दे जहर की गोली? म्हारे हाथ हत्या करवाओगी के तू? हैं? मैं चली जा। चली जा। तेरे ये लक्षण है, कम से कम शांति तो रहेगी घर में। ठीक सै, न्यू चाहो तो मैं लिकड़ जाऊं, न्यू नहीं कहना चाहते अक मेरी माँ गलत ना कहती, तम उघाड़े सर इस तरियां हांडे, अरे ढांडियां की तरियां। तो गलत है तू, मान ले। चलो, मैं गलत हूँ और तुम ठीक रहो। मैं भाई, बेटा हूँ तेरा, फालतू नहीं बोलना चाहता मैं। हाँ, जा। जाऊं? जान वाला जावेगा, कौन रोक्या, किसे के रोके थे? अच्छा। हाँ। सही कहे बेटा। तो गलत के कहूँ, बता? 9 महीने के दूध की लिहाज या रखो हो तुम। तो दुनिया, मैंने को डांगर भी जामे हैं बालक तो अपने। हैं, वह भी पाले हैं। ये 2.5 दिन की आई ओड़ तुमने इतनी प्यारी लागण लगी, और जिन्ने 9 महीने पेट में रखी, वा तुमने आज दुश्मन दिखे है। ये फालतू और बेहूदी बातां खातर मेरे धोरै टाइम नहीं है, और मेरी गेल्या माथा मारण नै रहण दे, अपना काम कर ले, ठीक सै? और धमकी मत देवा, मैं लिकड़ जांगी, न्यू कर लूंगी, जो कुछ करना ना करे लिए। हाँ, बता, यो बेटा, असल तो कह्या करे ना, माँ ने तो ओड जोड़ करया, माँ की तो लागी नहीं, और उसकी देख, थोड़े ही दिन की पढ़ाई, किसी पढ़ गया ये छोरा। डूब के मरण का हक है सुनीता, कोना जिंदगी। गत्ते भी दाम कोन लुआ राखे सारे, तार भी भीतर ने कोन करवाया। बेटा, ये सुथरी ढाल तो करवा लिया जी, देखिए। यो तो हो जाए सुथरी ढाल। अरे मन्ने तो ऐसा लागो यार, तो पड़वाना ही पड़ेगा ये। पड़वाना पड़ेगा? क्यों? हाँ। तो मेरी माँ ने के तमाशा बना रख्या रोज का रोज। भाई, तेरी माँ का तो कसूता काम हो रहा सै, या तो राम की भी कोनी माने। बाबू, मैं तो देख हाथ जोड़ूं तेरे आगे, के तो इन्हें समझा दे, ना तो मन्ने मेरा सामान पैक करके अपना मैं तो जाऊंगा, भिवानी रहने लागूंगा। ना बेटा, न्यू कोन जा करे सै। अरे उसने कहांगे, यार सुना इसके। तो हुआ क्या, अगली मानदी ए कोनी, उड़े ऑफिस में जाने की क्या जरूरत थी, जुलूस काढनी, तमाशा करया उड़े। अरे शोभन हट्या था, पहली तो उरै अड़ गई आगे गेट पे, नहीं जान कोन दूं। मैं आ गया, मैं भेज दी बहू, इब उड़े ड्यूटी पे चली गई। क्या तो दंगा के करके मानेगी? के करूं हूँ? मान जा भली बखत। बेटा, तुमने तो ऐसा काम कर रखा है, हक्की कह दूं, वो भी तुमने बेइज्जती लागे है। तने के हक्की लागे, बताइए एक बारी। वो बैंक में बैठी, उड़े पीसे कढवाण जा रहे, और वो न्यू थोबड़ा बारी, और वो गांव का सरपंच। फिर चूंड ली सरपंच ने वा। फिर? उघाड़ी बैठी थी। कितनी शर्म की बात सै। उघाड़ी बैठी थी, चूंड ली सरपंच ने वा। मन्ने कोनी अच्छी लागती। तो फिर? तन तो हम भी कोनी अच्छे लागा, घेटी में गूंठा दे दे म्हारे। न्यू क्यों कर दे दूं? मेरे छोरे हो तो मैं। और के, न्यू कोई मुंह में घाल ले सके? आडी बात करी जा। अरे इसकी बात सुनी सक नहीं तने, के कहण लाग रहे हो? ठीक ठाक रह, रह ले माँ, ना मैं ताड़ रंदा कोनी, एक तर लाख तो बता दी हम तो न्यारे होंगे। और माँ, न्यारे, न्यारे नहीं। हम तो यो घर ए छोड़ के चले जाओगे। माँ रह लेगी। माँ रह लेगी। चला लेगी अपनी इस ढूंढ में। खूब इज्जत रखिए, खूब इज्जत का झंडा लहरा हुआ तेरा छात पर गाम में। खूब अच्छे बताऊंगे हम तने तो चाले पड़े वहाँ, वैसे अपना रह अड़े। ठीक सै भाई, जाओ, आराम ते रहियो। तेरी माँ धोरै तो थारी पार पड़े कोनी। क्यों? या तो मानना कोनी, राम उतर के आ जाए ना, तो कौन समझाया? हाँ, ठीक सै बाबू, हम तो चले जाएंगे। मन्ने तो भी तसल्ली कर रखी है, मोनू हलवाई का चौबारा खाली पड़ा ना होगा भाई, आड़े रह लियो। ए, मोनू हलवाई के चौबारा, यो इतना बड़ा घर है, इसमें कौन रहेगा? काक बोलेंगे? भाई, तो तू है जी, मिलिए। भाई आ गया। राम राम भाई, भाई राम राम। आगे बेटा। अरे, यो भी ठीक टाइम पे आ गया। ठीक आ गया भाई, तो हम तो जहाँ घर छोड़ के। और तुम रह लियो राजी तरिया। तू बता भाई। इज्जत तो नौकरी करते करते ही मार खाण लाग रहे। एक बात बता बेटा, पहले भी खाया करते ना रोटी तो भूखा कोई नहीं सोया ना। मैं ना नौकरी करना नाटू हूँ। ये भी माँ उससे जिद पड़ रही है। मेरी बात सुन माँ। एक बात सुन ले बेटा पहले मेरी, मैं क्यों नाटू हूँ? घर घर की कहानी हो रही है, कोई बहू पाठ आ जाए, किसी की ठोरी चली जा, मन्ने न्यू डर लागे है। कल में कोई बात होगी ताकि तुम दिखावांगे। ए और माँ। कोई बात कोनी। अब भरोसा भी होया करे पर माँ, बकवास कर रही। रहण वाली तो घर ते भी चली जागी। हाँ। हम इसी को ना, हम अपनी नौकरी ते मतलब रखा बस। ना, ओ, सिर पे तो पल्ला उतर गया बाबू। ओ भाई। इसने बाबू पहले पल्ला तार दिया। ये हो गया? मारे क्यों सब हो गया? पूरा। कौन आयो? अरे तेरे ते पूछूं हूँ, कौन आयो? देखिए बता। मैं ना जानती कौन है यो। दिखा एक मिनट, दिखा, बच्चा, बच्चा मार अरे मारे ना। यो तो बहुत बेकार आदमी भाई, इन्नै अच्छी ढाला जाणू हूँ मैं। अरे इसका तो काम ए यो है, हैं? अरे या इसके झांसे में तो गलत आई है। परे नै हो लो, परे नै तू। के बात थी? नाटू थी ना? इन्हां कारणा तै नाटू थी मैं। घर तै बाहर लिकड़ोगी तम, थारी पर खुल जाएंगी। बेशर्मो, इसे दिन तै ही करूँ थी क्या मैं तुमने? माँ, ये तो पहले तै ही गलती, हमने क्यों पीसण लाग रही इसकी गेले? तो क्या करूँ माँ? ना होते। मन्नै पसंद कोनी था, मैं ब्याह उससे गेला करूंगी। माँ, या नौकरी लागी जिब तै गलत नहीं होई, नौकरी तै पहले ही गलत थी। या बात ना कहवै तू नौकरी लाग के बिगड़ी है। बेटा, पहले या गलत थी, थी तो घर में, न्यू तो कोना थी। देख तन्नै जो फोटो दिखाए हैं, अक ये न्यू। अरे बाहर जाके ना ये लक्षण करे। अरे पापड़ तै न्यू तो पूछ ले, इसने ऐसा करा क्यों? बताण लाग रही रे, अक यो मेरा पसंद कोना। वो पसंद, क्या पसंद है तेरा? क्या पसंद है वो? अरे बेटी, हैं? तू ब्याह दी, ब्याह दी। ये जो भी सै ना, यो ऐसे। ना बाबू। अपना घर बसा ले। ऐसा कर, जोन सा तन्नै पसंद है, उसके धोरे चली जा। क्या कमी है मेरे बेटे में? और ये भी तो है इस घर की बहू, इन्हें देख ले। अरे इनतै सीख ले किमे, ये भी तो नौकरी करण जा सै, अपने सीधी जा, सीधी आवे सै। अर स्याणी, पांचू आंगली बराबर कोनी होंदी। इब ये दो बहू तो तेरी देख ले, हीरे बरगी सै। इब न्यू है, एक आधी भैंस नै 100 भैंसां नै लिवाड़ दे सै, इस ढाल की हो जा, तो सारा न्यू हो जा सै, अब सारी खराब सै। तू बता, मैं गलत कोना थी, अपनी जगह मैं ठीक थी। तू सौ का सौ ठीक थी, पर इब के करणा है, न्यू तो बताओ। रखेगा इसनै भाई? ना रखूं भाई। रहेगी इसके? क्या बोल बेटी? देख ले, या सोच समझ के फैसला ले लिया। धोबी का कुत्ता घर कान्या घाट काढ़े तै जागी ना, तो वो पाछा आ जाएगा। कितना तन्नै ज्ञान रखा है। ए माँ डट, देख, बुढ़िया इसा है, सिर पै का पल्ला तो तन्नै तार ए दिया, अरे म्हारी इज्जत की कर दी इसी तिसी। जै आड़ै रहणा है तो उसतै कनेक्शन तोड़ दे, अर जो उस गेल्या रहणा है तो म्हारे तै तोड़ दे। हाँ, अर सुथरी ढाल रह बेटी। मन्नै माफ कर दो। माफ जब करे, पहले फोन ठा के ल्यानै ब्लॉक करे। मैं सारे काम कर दूंगी, ब्लॉक भी कर दूंगी, कदे उसके धोरे फोन भी ना करूंगी। ब्लॉक माफ कर दो बस। फोन ना, नहीं रहना इस धोरे। हाँ, गलती मानने ला रही। बेटी, बेटी, फिर भी डर लग गया मन्नै। इस धोरे फोन ना रहने दो बेटी। भाई, न्यू तड़े काम कोन चाले, गलती तो तेरी भी है। तू मेरे दिन रात ट्रकां पर रहा है। अरे, ट्रकां पर मैं तो इसका मतलब है, मर थोड़ी रहा वो। चोखा भरवां मैं, देख जो। कोई बात कोनी माँ, बालक है, बहक जाया करे, गलती मानण लाग रही, आगे इसा नहीं करेगी। नहीं करे। है ना, कोई शिकायत नहीं आनी चाहिए। माँ, समझाओ अपने बेटे ने, मैं कदे कोई गलती कोनी करूँ। मैं समझा दूंगी। और इसा आगे कोई भी कदम मत ठाइए जो घर की इज्जत पै आंच आवे। हाँ। ठीक है, चल भीतर। छोरे नै हम समझा देंगे। मैं समझाऊं। हाँ बेटी। समझा दे।